छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। बिलासपुर जिला के मस्तूरी के ग्राम पचपेड़ी म भव्य राउत नाचा महोत्सव के आयोजन करे गइस, जिहां जिला स्तर के नर्तक दल मन भाग लिन, जेला देखे बर क्षेत्र के हजारों के संख्या म लोगन पहुंचिन। ग्राम पंचायत पचपेड़ी म राउत नाच महोत्सव, ग्राम पंचायत पचपेड़ी एवं समस्त यादव समाज, मस्तूरी विधानसभा और पूरा व्यापारी संघ मिल के हमन राउत नाच महोत्सव के आयोजन रखे हन, जेमा हमर बीच में उपस्थित हे हमर आदरणीय वर्तमान विधायक कृष्णमूर्ति भारती जी और पूर्व विधायक दिलीप लहरिया जी और यादव समाज के प्रदेश अध्यक्ष रमेश यादव जी और हमर कार्यक्रम बहुत अच्छा ढंग से सफल होइस, जेमा मैं संतोष भाई ला और पूरा ग्राम पंचायत और समस्त ग्रामवासी ला मैं बधाई देता हूँ। ये कार्यक्रम में जेमा सहयोग प्रदान करके कार्यक्रम सफल होइस। अहिर नृत्य कला एवं शौर्य महोत्सव आज मस्तूरी विधानसभा क्षेत्र के अंतर्गत ग्राम पचपेड़ी, पचपेड़ी के ग्राम पंचायत के सरपंच और जनप्रतिनिधि द्वारा और यादव समाज मिलके संयुक्त रूप से एक बड़ा आयोजन ये साल करे हे। और ये पर्व एक ऐसे पर्व हे जेमा भाईचारा के भाव हमला मिलथे और सब मिलके जो कला की एक प्रस्तुति हे, राउत नाच जो कला के प्रस्तुति हे, ये आज हमर पचपेड़ी मा आम जनता एकर आनंद उठाइस हे। हमन ला गर्व हे कि यादव समाज द्वारा अपन परंपरा के अनुसार कई वर्षों से गांव पचपेड़ी मा राउत महोत्सव के आयोजन करत चले आत हे। आज ये आयोजन मा पचपेड़ी के जनता हा, पंचायत हा और यादव समाज मिलजुल करके बढ़िया सा कार्यक्रम करिन। उनके लिए सब ला मैं बधाई देत हूँ, उनला धन्यवाद देत हूँ कि ऐसन योजना करके समाज के प्रति बहुत बढ़िया संदेश दे के मन काम करे हे, तो उनला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई सब। पचपेड़ी में ग्राम पंचायत और यहाँ सर्व यादव समाज के द्वारा यहाँ बहुत बड़े महोत्सव का आयोजन पहली बार करे गए हे और ये महोत्सव के माध्यम से हम सामाजिक समरसता स्थापित हो पूरा देश में, प्रदेश में, एकर संदेश देना चाहत हन। साथ ही शौर्य और कला के क्षेत्र में हमर ये क्षेत्र में आगे बढ़े और सिर्फ छत्तीसगढ़ नहीं बल्कि पूरे विश्व के मा दिल्ली में जाकर के एकर प्रदर्शन हो, ऐसे हमर मन के सोच हे। और आप देखे हो कि आज सभी समाज के आदमी, चाहे वो कोनो वर्ग से हो, सब झन एक भाव से, एक विचार से जुड़ करके ये सभा में, सम्मेलन में, ये आयोजन में सहभागिता दे हे। एकर बर मैं पचपेड़ी क्षेत्र के पूरा पंचायत, यहाँ के विधायक, यहाँ के पूर्व विधायक और यहाँ के सभी हमर पदाधिकारी मन ला धन्यवाद।